नमस्कार प्रणाम आप सबके भाई हम अखिलेश कश्यप। और कल एगो गाना आवता मनी के हम तो अपन लिखल ओकरा में एक दुए शब्द अपना से जोड़ले बानी जौन की हमनी के माई बहन पारंपरिक गावे लीलो। कल रिलीज हो रहा बा आदि शक्ति कंपनी से और बहुत बेहतरीन गाना बा। आप सबके इतना मजा आई ना ओकर वीडियो देखब जाता ओकर क्रिएशन देखब जा ओकरा में सजौले बानी जा। हमनी के लड़का कहता कि मम्मी हमहू छठी घाटे चली बोलती है उसकी माँ की तू का करे जाइब हमार साड़ी जरूर जाके मरब तरह के दू छठ बड़ी बढ़िया बढ़िया में बात आपके भाई बोलले बा मजा आई। एगो पारंपरिक चीज भक्ति चीज कॉमेडी चीज डांसिंग मूड सब कुछ गाना में भरल बा। शुरू से लेकर लास्ट तक आप सब बोर ना हो खब जाए जो कि आदि शक्ति कंपनी से जैसे हमनी के हर गाने के क्रिएशन करी ला जा आप सब सुनले हुई बानी या हमनी के वो टाइप के तो बड़ी बढ़िया बा। कबुल्लू हो जाता गाना का वो हाई पिच में जाता बहुत अच्छा लगी आप सबके। तो कल आप सबके बीच में सुबह अर्ली मॉर्निंग वीडियो आदि शक्ति कंपनी से रिलीज कर जाता जो खेसारी भैया गौले बानी और अंतरा जी श्याम म्यूजिक बनौले बने और भाई आपके में जो भी लिखले बा तो भाई के आपके लिखल है और अनिशा जी में काम कर बड़ी तो बहुत अच्छा लागल है जो कि आदि शक्ति कंपनी से आदरणीय हमार बड़ भाई जरा के दिल से जान से ज्यादा प्यार करीला हमनी के बड़ भैया मनोज मिश्रा जी वहाँ के द्वारा थीम तैयार करावल गई बा और कॉन्सेप्ट वह के है और वहाँ के प्रेजेंट करब आदि शक्ति कंपनी से। आप सब आशीर्वाद कर रही तरी अपना भाई के दिले रही जा कल तैयार रही जाए अर्ली मॉर्निंग इतिहास बनावे खातिर बहुत बड़ा गाना जबरदस्त कश्यप पावर के साथ कश्यप कहर के साथ आ रहा बता आप सब तैयार रही है। जय माता दी जय हो छठी मैया हमारा भाई सबके कल्याण कर।